अचे थी निकाह में, करे थी घूंघट। यानी जंहिं वटि माण्हू जा सभु राज़ हुजनि, उनखां का बि ॻाल्हि लिकाए कोन सघिबी आहे। अंधो घुरे अलाह खां हिकिड़ी अखि, पर जे ॿई मिली वञनिसि त उन जहिड़ी ॻाल्हि कोन्हे। यानी इंसान खे पंहिंजी ज़रूरत खां मथे मिली वञनि। अंधियूं थियूं रलियूं सिबनि, सो महिमान था मथां कनि। यानी ही कमु इन्हनि माण्हुनि जे वस जी ॻाल्हि ई कोन्हे। इन्हनि जो कमु ईअं आहे जीअं अंधनि जो रलियूं सिबणु। हाणे अंधी रली सिबंदी, इहा ॻाल्हि सम्झ में ईंदी? या त पंहिंजो हथु ज़ख़्मी कंदी, सुई पाण में टुंबींदी, न को हुनखे चिटकियूं ठाहिण ईंदियूं, न को कतर वाइण ईंदी, त रली सिबी कीअं? मतिलबु त कंहिं नामुमकिन कमु ॾांहुं इशारो। अंधी हंगे ॿ खारे। यानी नाइल माण्हू पाण त सही कमु कोन कंदो, पर ॿियनि खे बि खोटी कंदो। अंधे जे वियांह में नखट घणा। मतिलबु अंधे माण्हू जी शादी ऐं विवाह में मुंझारा ऐं मुंझूं ऐं तकलीफ़ूं घणियूं हूंदियूं आहिनि। अंधी ऐं जंड रिंगट हलंदो रहंदो। मतिलबु अंधी वेचारी खे कहिड़ी ख़बर त केतिरो अटो पीइबो आहे, बसि पई जंड हलाईंदी ऐं कमाए खणंदी। अधु छॾे जेको सॼे ॾांहुं भॼे, तंहिंखे अधु त न मिले, पर सॼे लाइ बि सिके। हिन में लालच जो अंसर शामिल आहे। हमेशह पाण वटि हुजण वारनि नेमतुनि ते क़नात ऐं शुक्र कजे। जेतिरो बि हुजे उन ते शुक्रगुज़ारी करणु घुरिजे। त बसि जेतिरो आहे सो सही आहे। अजाई लालच ख़राबु आहे। अन्न आहे त ईमान आहे। चवंदा आहिनि त ईमान इबादत जो मग़ज़ आहे। जॾहिं पेट भरियल हूंदो त इबादत बि थींदी, पर ख़ाली पेट कुझु बि कोन थींदो। यानी पेट में कुझु पवंदो त माण्हू जो ज़हन शऊर बि कमु कंदो। जिस्म में सघ हूंदी त कुझु माण्हू करे सघंदो, पर बुख चवंदा त पाणी, हवा ऐं खाधो इंसान लाइ तमामु घणा ज़रूरी आहिनि। इन्हनि खां सवाइ इंसान जो जीअण ऐं कुझु करणु अजायो आहे। अॼु जो कमु सुभाणे ते न छॾिजे। यानी हालतूं हर ॾींहुं बदिलबियूं रहनि थियूं। ॿियो को वधीक ज़रूरी कमु बि थी सघे थो, तंहिं करे अॼु जो कमु अॼु ई उकलाए छॾिजे त बहितरु आहे। यानी सुस्ती न कजे, अॼु जो कमु अॼु ई करे छॾिजे। अखियुनि लौंग लॻा त जाफ़र विया विसरी। मतिलबु हिकिड़े खे छॾे ॿिए सां दोस्ती रखणु। माना जेकॾहिं नओं माण्हू मिली वियो त भाई हाणे हीअ आहे, बसि हिन सां वास्तो आहे, हिन सां ॻाल्हि ॿोल सभु कुझु हाल अहिवाल सभु हिन सां ओरबो ऐं तोरबो। पहिरीं वारो माण्हू छुटो, हुन सां वास्ता ऐं कत तलकात। अखि न ॾिसे गोॾे खे, यानी ऊंधाई जी निशानी। जीअं माण्हू खां रश हूंदी आहे, भीड़ हूंदी आहे, उते माण्हू वेंदो आहे ऐं वरी जॾहिं उतां थी ईंदो आहे त माण्हू सां ॻाल्हि कंदो आहे। ॿिया हालत अहिड़ी हुई जो अखि न ॾिसे गोॾे खे। अखि काणी किजे पर ॾिस काणी न किजे। मतिलबु त अखियुनि में थोरो शर्म ऐं दीद धारिजे ऐं दीद खां कमु वठिजे। ऐं दोस्ती, नाता, रिश्तेदारियूं, वास्ता इहे सभु ख़तमु न करणु घुरिजनि। कुझु ॾिठे मां बि ॾिसिजे। अख में काणू त बि मिठो जॻाइणो। माना ऐबदार माण्हू बि पंहिंजनि खे मिठो लॻंदो आहे। भले केतिरा बि मंझंदि ऐब हुजनि, कोतायूं हुजनि, बद लछणायूं हुजनि, कूड़ ॻाल्हाईंदो हुजे, रोलू हुजे या खणी चोर हुजे, पर पंहिंजो आहे न उन में वणंदो त बसि सुठो आहे। पोइ सूरत बि खणी कहिड़ी बुछड़ी हुजेसि, पर माइटनि खे मलुक लॻंदो आहे त असां जहिड़े पुट जहिड़ो, असांजे बचे जहिड़ो ॿियो त को आहे कोन। अखि घड़ियाल में, दिलि पघार में। यानी टोटी माण्हू रुॻो घड़ियाल में ॾिसंदो, कॾहिं तो वक़्तु घुरे ऐं पघार मिले त बसि हेश करिया। अखियुनि ॾिठे मख केरु न ॻीहंदो। यानी ॼाणी वाणी ग़लति माण्हू सां वास्तो रखण लाइ को बि कोन सोचींदो आहे त हरू भरू आहे फलाणे माण्हू सां ग़लति वास्तो रखां। जी मिसाल तौरु बाहि साम्हूं पई हुजे त उन में हरू भरू माण्हू वञी टिप ॾे, या साम्हूं खॾो हुजे, गटर हुजे,
उन में पाण मुरादो ॼाणी बाणी केर बि पेर कोन विझंदो, छो त हर कंहिंखे इहा ख़बर हूंदी आहे, अंधो त कोन हूंदो आहे माण्हू, ॾिसंदो गटर में पेर विझंदो त कपिड़ा ख़राबु थींदा, पलीत थींदा, खाई में जेकॾहिं माण्हू पेर विझंदो त किरी पवंदो, मथो फाटंदसि, बाहि में माण्हू वेंदो त जलंदो। तंहिं करे ईअं चवंदा आहिनि त